दूसरे का आगे भाभी कम बोल्या कर, ठीक है? अगर कुछ कहणा है ना तो घर में बिठा के कह ले, अगर दूसरे का आगे बेइज्जती करेगी ना तो मैं भी उल्टे जवाब देणे जाणू। इसी गाल ना बकी थी मन्ने तेरे तै, आई बात समझ में? इससे बढ़िया तो गाले बक लेंदी, कसर भी ना छोड़ी तो तन्ने। एक बात बता दे, तू किते तो लागे के उरे की छोरी है, तू मेरे गेल्या बाड़ा में जा रही थी। क्यों, क्यों ना लागता? साड़ी पहन रही हूँ मैं। सुनीता, छोरी सादा सिंपल रहा करे, जुल्फां ने खिंडा के ना, इतनी इतनी स्याही घाल के ना, कौन छोरी रहने लग गई? तो भाभी, मेरी आंख में स्याही घालूं चाहे ना घालूं, और मेरे बाल चाहे मैं खुले छोड़ूं, चाहे मैं चोटी बनाऊं, चाहे किमे भी बनाऊं, तन्ने की दिक्कत है? बेबे, इतनी मत बोल्या कर तू भी। बाल और आंख से तेरी है, मेरी ओर चाहे इनमें गोली मार ले, लेकिन तो मन्ने तो शर्म आवे है ना मेरे गले। इब ना आती हो, पल्लू देखिए, तू इस गांव की छोरी कोना, बहू है। उगाड़ कौन रखे तो सिर, आई बात समझ में? तो मन्ने कौन सा उगाड़खाना मचा दिया? अब बहुआं ने जज करण तै पहले ना आपा देख लिया करो। तो हम किसे हो, ठीक खुद के भी आपा देख लिया करे। मेरे पे आंगली मत ना ठावे। जब मेरी माँ कोई मैं ना कहती तो तू कौन चौधरण है? तेरी माँ का तो ध्यान कोना ना, बतानी पड़ेगी जाके ना माँ। हाँ, माँ का तो ध्यान कोना, तेरा ध्यान है, सारी बातां का ध्यान है, तू रखा है। जब इब्बे ना टिकण देती मन्ने, तो ब्याह पाछे मन्ने तो लागता कोनी तू मन्ने घर ना बुला लेगी। ब्याह पाछे तू के पिड्डा घाल के बैठेगी, अपने ठिकाने सिर रहिए ना। मैं तो आऊं भी कोन्या, इसी इसी भाभी हो जा ना, उड़ै नणदां का कोई जगह कोना, अर ना नणद आके चालती, अर मैं तो कती भी ना आऊं। तेरे तो पहले आग लाग रही प्रथा करवाण की, बात बात में तेरे तो लेहर प्रथा। इसका मतलब तो तेरे तो घणी आग लाग रही थी जो तू आ गई इस घर में। तेरा ले काम ना करे तो मन्ने, आई बात समझ में? आ, रहण दे। कदे सिंगरे सजे ना। इतनी भली ना है। माए। बुला ले ना माँ ने, माँ का मन्ने डर लगा है। अरे इतना कोई गलत काम ना करके आई। आ जाण दे। ए मैं, ए माँ। ले मैं बुला लूंगी। पूरा ये एक बार। पूरा रास्ता एड़ी मारती आई है। अर लुगाई अभी तो बेइज्जती करे है। मेरे ना भेज्या करो, बाड़ा मार भेजो तो इन्हें सभ्य तरीका भेज्या करो। क्यों भाई? लुगाई सीधी सीधी आ का बोले, इसका रिश्ता कर रखा है, इतना मेकअप मार के आ रही है, बालां ने खोल के आ रही, के कहूँ मैं, बेइज्जती कोनी होती मेरी? के लग है, बताइए एक बार। कुछ दिखा है? ढंग तै चली जा कर बेटी, बाहर भीतर जा। तो माँ, मैं ढंग तै जा रही हूँ, इसने तो बस इतनी सी बात चाहिए, उसका इतना बतंगड़ बना दिया। कोनी भर रही। हाँ, राख लेगी इसका। मेरे तो तू सर पे पल्लू रखण लाग रही है, या देखी, या उतार के आण लाग रही है। बस ये जब तेरा तो ओड कीड़े पड़ेंगे, झूठ बोले। ओड ना पड़े, रहण दे, ना कहा करते अपने मुंह तै भूंडा। तू काटण की टाल कर दिए बस। तो माँ छोरी छोरियां की ढाल रहा कर, फिर मेरे गेल्या भेजो तो लोग ताने मारे मन्ने। तू तो पंचायतण है ना, जो सारा गांव आके चलना है। अगर मेरे गेल्या भेजो तो ना सभ्य तरीका तै रखा करो। ना टाल कर दूंगी भेजण की, मैं चल पड़्या करूंगी तेरी गेल्या। इसका गाम छोरी लागा या बहू लागा है। बस इब बात का बतंगड़ क्यों बनाने लाग रही है? कह दी, कवा दी, और समझा दूंगी। अरे यो तसला फूट जाता है, प्लास्टिक का यो। तसला की टेंशन होगी और मेरी बात का बतंगड़ दिखण लग गया, लेकिन अपनी छोरी तै कुछ ना कहियो माँ। जिस दिन लोग मुंह पा के कहेंगे ना, उस दिन मैं नू देखूंगी आपने कितनी बेइज्जती महसूस होगा। ठीक है, मैं एकली बेकार ना हूँ इस घर में, और भी है मेरे तै ऊपर। मैं तो इसने ब्याह ही दूंगी, इतनी आंख्यां में रड़का है तो। मैं कहा, ले छोरी सै, एक दो साल और रह लेगी पीहर में, फिर कौन छोड़ा है? इसने देखण की मारी तरस्या करोगी। पहले मेरी बात ध्यान तै सुन, ये फोन में पाछे बड़ जाइए। तू न्यू बता, तन्ने किमे कहनी है, सुननी है, तो घर तो बतेरा बड्डा है, हैं? गालां में तमाशे दिखाओ अच्छा है। और तन्ने न्यू बेरा अक या बोलण लाग्या पाछे चुप ना रहो है, तो बेटिया लिम्मी खींच लिया करे, छोटे बाप की हो जाएगी के? भी माँ, गलती मेरी ये है, या चाहे किम्मे कर दो, इसकी तो सारी माफ है। और मन्ने दो बात के सुना दी, तो मेरे तै समझाण बैठ जा है कि बेटी नू मत बोल्या कर, भाभी है तेरी, तो भाभी ने भी तो देखना चाहिए, मैं ननद हूँ, दो चार कोनी, एक ए हूँ। तन्ने कह सकूँ हूँ, बेटी है तू, वह बहू सै, और तन्ने न्यू बेरा है अक थारा बाप कोन्या है, ठीक सै? तो माँ इतनी थोड़ी ना एड़ी मारया करें, या तो 24 घंटे एड़ी मारी जा है, राज्जी बोलण का तो कोई काम ही कोन्या। माँ। चुप। आ गई फिर। हाँ बोल, चल खड़ी हो तै। मैंने कौन सी बैठी रहने तो दे, बता दे, बैठी रह। एक आधी बात रह रही हो तो ये बेबे बैठी रह। हमन ने कह ले माँ, इसने मत ना कहिए। तेरे बेटे का फोन आया था। के कहता? मैं न्यू कहते मेरी तबीयत सी ठीक कोनी, कई दिन हो गया आराम कोनी होता। तो फिर? न्यू कहते मैं आ जाऊं के घर ना। क्यों, आ क्या तना जागा? आ जाएगा, बावली हो रही के माँ, उरा आके के खाओगा? सारा घर खर्चा तो उससे तो चल रहा है, और वो ही घर ना बैठ गया, फिर कितना होगी कमाई? तो आरी बीमारी तो हम दवाई इसी अड़ा के लेनी, इसी उड़ा ले लेगा। चुप हो जाएगी, हैं? बालक सै एकला है, ना ठीक होया तो और उड़े पड़ा रहेगा, आड़ा म्हारा जी दुखी होया रहेगा, उड़े उसका होया रहेगा। ठीक सै। और अगर कुछ हो गया माँ, मान लो कुछ हो गया, तो खर्चा कौन पाड़ेगा इस घर का? ए बेबे, इसी भूंडी ना बोलो। बिटोड़ा अगला से लिकड़ने हम। तन्ने भी कह ली या बात, तू भी चुप हो जा, तू भी ऊपरले सिरे की होती जा दिन पे दिन। बेबे, फोन कर छोरे धोरे, अर घरां आ जाएगा, अपना आराम तै आराम कर लेगा अर दवाई गोली ले लेगा। घर की बात न्यारी हो, उड़ै एकला कह्या करै, एकला अर बेकला, उड़ै पड़्या रहेगा, के फायदा है? ठीक सै माँ, मैं एक बार फोन करके कह दूँ हूँ तो, अर आप इननै कह द्यो कि उनकै आयां पाछै इसी कोई बात ना बोलै। हाँ, जा कह दे, या किम्मे ना कहवै। ठीक सै। बेबे। हाँ, किम्मे कह दूंगी तो तेल बरगे छिड़के लाग जा। छोरे आगे किम्मे ना बोलिए, ठीक सै? इनकी बात सै न्यारी, अर मर्द माणसां की नजरां में चढ़्यां पाछै ना कोई कीमत ना रहती लुगाई की। ऊं भी भतेरी सिखावै है माँ, ऊं भी मन तै उतर रही हूँ मैं तो उसकै। बेबे, तन्नै माननी तो सै कोन्या, तू आप तो जूते खाएगी, गेल्यां मेरै मरवावेगी। अर मैं न्यू कहूँ, हलीमी तै रह ले। माँ। रह ले। माँ माँ ना करै, माँ की भी एक आधी बात मान्या करै बेटी। ठीक सै, मैं किम्मे कोना कहूँ। और रही बात जूत्यां की, तो ये तो तेरै एक दिन लागणे हैं, आज नहीं तो काल। ये तो मेरा नाम होण लाग रहा कि तू बोलण लाग रही इतनी, फिर मेरे जाए पाछै कौन बोलेगा? मेरे लागेंगे ना, जब देखी जागी। तू सुथरी तरियां अपणा ब्याह थ्या करवा कर अपणा घरां चली जा, फिर देखी जागी जो होगा वो। ना एड़े लावै, मैं तो इबी हाथ जोड़ के तन्नै कह सकूं, ना कह सकती मैं इननै। क्यों ना समझती इस बात नै? फिर समझ गई बे, रोणिया क्यों हो रही है? खड़ी हो ले, रोणिया ना हो रही। सुणै है के? हाँ। के करण लाग रही है? मैं सारा घर में देख्या, तू प्लाट में आ री है। दाल बनाऊंगी, पालक तोड़ू हूँ। अच्छा, ये तो अपणे आलू उल्लू भी ठीक हो गए, इन पर रेत चढ़ाणा पड़ेगा, देखिए खराब होंदे जा। टेम तो ना लाग रहा मेरा, टेम लागेगा जब करूंगी। सन आज मैं चढ़ाऊंगा इन पर रेत, रात पाणी ना दियो। अर वो न्यू कहूँ था, 2000 रुपये दे नै एक बार, मन्नै किते काम जाके आणा सै। 2000 रुपये मैं कित तै ल्याऊं साणा? बैंक लाग रहा है? बैंक कोनी, तो धरे होंगे तेरे धोरै तो। तो मेरे धोरै कौन धर के जावै था? तो ले। अक जिंदा आवे है, मेरे धोरै रुपये धर जाए, फिर मैं थमनै बचते काढ़ के दे दूं। भाभी पै ले ले उधारे एक बार। थमनै तो शर्म आवै कोनी उधारे मांगती आणी, मन्नै तो रोज की रोज रुपये मांगती आणी शर्म आवै है। तो जेठ जी अपणा खातर कमावै है के अपणे बाळकां खातर कमावै है? फिर के बात होगी, तो दुख सुख में भाई अपणे काम आया करै। अरे देख, मन्नै घणा जरूरी काम। तो घणा जरूरी काम है ना, तो रुपये कमाओ, अर काल नै बाळक होवेंगे ना, तो और भी जरूरी निकल आवेंगे काम, फिर कड़ै तै ल्याओगे? तो कमा लेंगे, न्यू कर राखी मन्नै बात, तू टेंशन ना ले। ये बात कर राखी है, बात कर राखी है, मन्नै भतेरे दिन हो गए सुणती आणी, आज तक तो वा बात बणी ना है। तो मैं के करूं, मन्नै सारे धक्के खा लिए, ना किते नौकरी, ना किते ढंग का काम धंधा। भाई तो मैं कहूँ, काल नै बाळक होवेंगे, वे भी न्यू ही धक्के खावेंगे। मन्नै लागै कटोरा लेके भीख मांगेंगे, अर गेल्यां मन्नै जाणा पड़ेगा। न्यू ना बोल, अपणा काम धाम चाल जाएगा। आज जीत नै कही थी, न्यू बोल्या फैक्ट्री में बात करी हूँ ना, 15-16 हजार रुपये दुआ देगा, तो अपणा दाम खर्चा पाणी चाल जाया करेगा। अर ये 1000-2000 लेवड़े हैं, ये भी दे देंगे। स्याणा, ये सपने बणाया तै किम्मे कोनी हो, ठीक है? काम तो करया ए रहेगा, आज नहीं तो काल। न्यू काम कोनी चाल्या करै, मैं कब तक रुपये मांग मांग के दूंगी जेठ जियां पै? मन्नै और शर्म आवै है। स्याणी, इब की बार देख ले, मन्नै घणा जरूरी काम सै, ना तो मैं कहंदा ए कोनी, जरूरी नहीं होंदा तो। ठीक सै, कहूंगी दिखां, पर आगां तै मेरे तै ना कहियो, रुपये थमनै चाहवै तो थम खुद मांग्या करो। अरे, तेरा अर मेरा फर्क सै। देख्या, फर्क सै, खुद नै तो शर्म आवै है अर मैं बेइज्जती कराई जाऊं। काल नै उसकी लुगाई भी न्यू कह देगी, मेरा आदमी धोरै फोन करके खड़ी हो जाए, मन्नै माँ, जब उसनै न्यू थोड़ी बेरा रुपये मांगै है, जब उसनै और बेरा पाट गया ना, तो वा भी फिर न्यू कहेगी, न्यारे हो जाओ। ठीक है, किसी की लुगाई पै सुहाण कोनी होया करै, उसका आदमी खून पसीने से कमावै अर रुपये किसी और नै दे दे, अर तू निठल्ला आड़ै पड़्या रह। तो ठीक सै, तो तोड़ ले पालक। अब मैं बैठक में बैठा हूँ, ल्याइए जल्दी। ये पहले पालक तोड़ूं के रुपये मांग के ल्या के दूं? हे बाबा, इस घर में बस सुख शांति राख, मन्नै और कुछ कोनी चाहिए। और के करे है? थम आ गए? हाँ, आ गया मैं। फोन कर देते ना, भेज दूं और किसे नै लेण खातर। फोन के कर दे, उड़ै तै तो यो बाइक पे बैठा लिया था रमन, आऊं था, ले भाई मैं ले चलूं। पाछा ले मैं ना जाऊंगा भाई, खल की बोरी लेके ना, मैं ठीक। तो जब आ संगे कोन्या थी तो जरूरी के छोड़ दे, फोन ना कर सको थे? फोन, ठीक है, फोन कर देंदे। सुनीता धोरै फोन करया था, हाँ, कही थी उसने, किसे नै भेज दिए, बताई कोनी तेरे तै उन्नै? हाँ, कोनी बताई। मन्नै बेरा तो पाट ए ग्या था। वा कहे थी, "तेरे खातर कोई ठाली कोन्या इस घर में।" मन्ने सोचा कि मजाक करे है, हता ही मजाक के करे है, मोटरसाइकिल बेच देंदी। मजाक कोनी, इस छोरी के नहीं इतनी जबान लिकड़ रही जिसकी कोई हद नहीं। अर माँ ने सर पर टेक ली। गांव वाले तो थूकने लागे कि या फैशन करे है, फैशन की माँ बन रही है, क्या में इसका ध्यान कोनी। ठीक करा था। क्या हो गया, नक्सीरी आवे के? खून आवे है मुंह में तै भी अर नाका के बठे भी। अच्छा, आ जाओ ना, भीतर आ जाओ। कई दिन हो गए, न्यू हो रहा है। अच्छा, मैं बात करूंगी इससे तो, इसने तो मैं देखूंगी। मोटरसाइकिल तो खड़ी थी अड़े, किसकी आ रही है? मन्ने थारे तै कही थी या बात। राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक ठाक है। अरे, के बात होगी? बस किमे ना माँ। आज बैठ जा। ना माँ, जा भीतर ही लेटूंगा। 2 मिनट बैठ जा। नक्सीरी आवे है माँ, डॉक्टर ने चालना मना कर रखा था और फोन करके नू कही थी कि सुनीता किसे ने भेज दिए, संदीप ने भेज दिए। बेरा के जवाब दिया, बोले ना सब ने काम है, कोई ठाली कोन तेरे खातर इस घर में, कोई के कोन भेजा उस खप्पर भरणी ने, ना किसे तै बताई। सुने के, क्यों बात उसका रोज का काम हो रहा है यार, माँ ने तो मैं चिल्लाती दिख जाऊं, इब उसने आपका भाई ना दिखता। कोई बात ना, आ गया ना, जा थोड़ा नींबू का पानी बना दे, जा वो हो रही है तो। हाँ, ले। ठीक है आपकी? हाँ, ये ठीक सै भाई। बेबे, तू रहने दे, मैं बना के ले आऊंगी, तू ध्यान रख ले। ठीक ना माँ, क्यों गया? 4-5 दिन तो लगते ही खून पड़ा है। भाई, मन्ने तो ऐसा लग गया। बाग आऊं खून की। अक उड़े का पानी सूट कोन्या कर रहा तने। उड़े का पानी न्यू कहे है, तेल बरगा है। हाँ माँ, इतने दिन काट दिया, अरे एकदम होया है दिक्कत। कई दिन में पानी वाए बे, पानी तो कदे न कदे तो वो दिखावेगा अपनी। सही कह है माँ। और थम इब उरे रहोगे, आराम करोगे, अगर आराम हो गया तो सीधी सी बात है, पानी ना लगता, फिर किते और जॉब देख लेवांगे। ठीक सै। किमे म्हारा अड़ थोड़ी ना रही है कि थम मुंह उठाए लगाने हो। और मैं तो सच्ची बताऊं एक बात भाई, दूर जाए पाछे म्हारे भी आड़े बेचैनी रह सै, अपना आड़े किते कर खा लियो। ए माँ। क्यों इतनी दूर जाके पड़े, बाळकां ते भी दूर, घर परिवार ते भी दूर, हैं? बात तो तू ठीक कह है, उठे रुपये फालतू पड़े हैं, आड़े देख, 8,000 इसा बीमार हो जाए है जी, उठे 15-20 हजार रुपये मिल जाए। बेटा, सारे का रुपया नहीं देखा करते, शरीर सब तै पहला चाहिए है। न्यू कहा यार, पहला सुख निरोगी काया, हैं? जब काया ही ठीक ना रहेगी तो के करेगा रुपया का? तेरे धोरे रहूंगा, रोटी पानी खाऊंगा तो हो जाएगा ठीक तौला ही। अरे वो तो मन्ने बेरा है। हाँ। और चूल्हे की खोए, बेबे, हाँ। आज पाछा ना गैस पर रोटी ना पोइयो। तम चून भे दिया करो, मैं चूल्हे पर बैठ कर आराम तै पो दिया करूंगी। इबे बनाओगे रोटी माँ? रोटी बाजरे की। ले आओ, मन्ने दे दो गिलास। के बावली हो जा माता भी जमा। ले थम लेट लियो, ले बैठा। मैंने हाँ। एक साड़ी ले आऊं माँ की। ठीक सै, जा घर ने और कल टाइम तै आ जाइए। चलो ठीक है, ध्यान तै जाइयो तुम। ठीक है। ए छोरी, कौन था वो? वो तो भाई। भाई? भाई था वो? हैं? कौन था वो? किसके गैली? अरे तू नू पढ़ावां तने कि तू बाइक का बैठ बैठाई यार, म्हारी जात तरवाई काम में, हैं? बस कोनी आई थी तो मैं मर गया था के? हैं? दीपक धोरे फोन कर, मेरे धोरे फोन कर रे। वो भाई, मन्ने सोची कोई काम जा रहे होगे, तो इस मारी फोन ना करया। फिर यो आगे जावै था, तो बोला मैं छोड़ दूंगा, इस मारी बैठ के आगी भाई। अरे मैं ना था तो दीपक धोरे फोन कर रे, मेरे धोरे फोन तो कर दी, तो मैं बताऊं अर के लेण आवां ना आवां, पर तू नू लुगाड़ा के लिए बैठ बैठाओगी के, हैं? भाई, मेरी दोस्त है ना, उसका भाई है, और हम दोनों इकट्ठी आई थी। तो वह गैल ना उतर गई और मन्ने आड़े छोड़ गया। छोड़ गया यो। वाह, गाम में लोग के बात बनाओगे, हैं? के बात बनाऊंगी भाई, उन लोगां के बेरा कोन के कौन है? अच्छा, मेरे बोल रहा है। तो इसमें मारने वाली कौन सी बात होगी भाई? सच्चाई बताऊंगा शरीर में। माँ ये बताओगी तने। तो माँ के बताओगी? तो ले मेरी बात। माँ की, माँ देखिए मेरी। क्या हो गया? क्यों धक्का धक्का मारा है? धक्का धक्का? छोरे के गेली बैठ के आई थी बैठ। माँ, पहले मेरी बात तो सुन ले, झूठे इल्जाम लगाने लग रहा है। माँ, मेरी ये बात सुन। मैं ठीक कहने लग रहा हूँ, मैं नहीं, यो गाम भी क्या गायब कल। ना माँ, इसी को। कौन छोरा है? माँ, मेरी बात तो सुन। बुलटा पांडा है यार। माँ, मेरी दोस्त है ना, उसका भाई है, और आज बस कोनी आई, तो इस मारी छोड़ के गया। बोल। फिर? इसके भाई तो मर गए। अपने भाई तो फोन नहीं कर सके थी? क्या तो इज्जत खिंडाण लाग रही है तू? हैं? वो नहीं मानने के तू? प्यार तै मन्ने समझा ली, मार तै मन्ने समझा ली, दिमाग चल रहा है के तेरा? हैं? अब दुनिया तो अगर नाक कटवाओगी म्हारी। इसी तो कोई बात कोनी माँ। अच्छा। इसी बात को रे, माँ। पागल है। और तो ठीक सै, पाछे सुनिए, पहले नू बता, वो छोड़ के गया, फिर जांदा जांदा या के कह के गया, कल टाइम तै आ जाइए, हैं? ना माँ, इसी कोई बात इसी कोनी, क्यों बात कोनी? के बताने लग लाग रहा है, तू मेरी बात पे तो विश्वास कर। ये जोड़ के बताओ है, तू तो बेरा पटण देती, अब मैं बाई का पाऊं हूँ, हैं? यो तो जोड़ के बताओ, ये तेरा भाई है, हाँ। ये तेरा दुश्मन है, है ना? नू ना कहियो कि मैं नू कहूँ, इसकी सभी जोड़ के बताओ, मैं क्या सती सावित्री है इस घर में। हाँ, तन्ने तो मौका मिल जाए ना बोलण का, तू तो देख, देख, जुबान है। या सर पर बैठा ली। चालत रही। ये भी नू नहीं शर्माती कि मेरी भाभी है, मेरा भाई है, हैं? भाई की तो शर्म सै ना कोनी इसके। ना तो या नू देख ले के बीमार भाई आवे, कह दे पां बांध के ना और घर में घेर दूंगी, समझ गई? कदे तू घणी एक्टिंग करती हो, मन्ने बेरा है, जितने पाणी में तू चाल रही है। माँ, क्यों गैल पड़ रही छोरी के? के पड़ रही हूँ गैल? बालक सै, हो जा अगर गलती। अरे देख, रोण लाग रही बेचारी। रोण लाग रही। माँ, रुक जा। किमी तो गलत करे है जेठ जी। एक बात बताओ, गलती मान भी तो ले आदमी, नू भी तो कह दे किमे बात कोनी, आगे कोनी हो इसी काम। अच्छा, तै गलती करता करता, तेरा मारा करता मैं। तो भाई मैं छोरा हूँ। अरे या छोरी है, अपने घर की इज्जत सै। ठीक है यो, दूसरे घर जाणा है ना। माँ, रुक जा इब, क्यों बावली हो रही है? इस छोरी ने मार मार के बावली बनाओगी के? हो जा अगर गलती। कोई बात कोनी भाई, कह लेण दे जिसने जो बोलणा है, और मार लेण दे माँ ने भी, क्योंकि दिन है इनके। अगर बाबू जिंदा हुंदा ना, तो आज किम्मे भी कोन कहण देता मन्ने। और तम भी बोलो हो ना, तो भाभी की शिकायत में बोलो कि ये सिखावे। ना कराई बात समझ में। तू तो रहने दे भाभी, तेरा तो मैं इतना रड़कूं जितना आंख में कणक है, मैं किम्मे ना कह सकती इसने तो। मतलब की है, आपका मतलब पूरा करा है, इसमें किसी कोई मतलब कोनी। कोई बात ना, बालक गली बालक सै क्या? वो तेरी कह ली, वो बस, हाँ। वो तेरी कह ली। दो माँ, कत्ते उसकी मेर लेओगे? मैं बोलूं जिदे मन्ने चुप कर दो। तो के करूं? तब हमेशा गलत है, आपने बेरा इस बात का। फिर जान ले लो, एक दिन मार मूर के अपना जान लेण वाली बात कोनी कहंदे। भाभी किते न किते सही कहण लग रही है। आपां ढील छोड़ देंगे तो छोरी है वा। अरे वा ईब कह के चली गई, मेरा बाप सर पे कोनी। छोरी देखी जागी, कोई बात कोनी। हमने जो बात की उस पे पाणी गिरो, वा मतलब काढ़े अपणा माँ, या बात थारे समझ में ना आंदी, बालक बुद्धि कोनी, वा मतलब ही है। अरे कितने मतलब कोनी काढ़े वा, कोई दिन में ब्याह देंगे, चली जाएगी, अगला घर हो जाएगी। ए भाई। हाँ, पराई हो जाएगी छोरी, ना बेरा हो तुमने। तू इतना ऊंचा ना बोले, जा, आराम कर ले। और ऐसा क्या आराम कर ले, उठ के भाज के आया हूँ माँ, के रोला हो गया? हाँ, तो जा, लोट जा। ठीक सै माँ। घर में तो चालती रहा करे, थम चिंता ना आराम कर ले भाई। इस घर में रोज का जैसे उठ के ना आया करो। छोरी तो ना कहा कर किमे तभी। ठीक सै। बेबे। तेरा ब्याह बस छोरी ना तुमने खा के पाणी ना पीवे, इस बात का बेरा माँ ने। एक बात बता। कोई ना, थम क्यों भाई की गेली वो, भाई जा तो आराम कर लो। तुमने बेरा, बस साफ साफ या बात का क्या खातर बुलाया उरे? जो यो आ गया तो कमा के कौन देगा मने? बस ये पुरानी बातां ने क्यों ठा ठा के ले आवे है? रहने दे माँ, तू तो भाई मेरी कोई नहीं मानता रे, ना तो मेरे ते किमे कहा करो और ना मैं थमने किमे कहूँ। जब कोई मानता है कोन्या, जब घर में चालती है कोन्या, तो इसे होने और ना होने का कोई फायदा कोन्या बेटा। और बतेरी कह दी और कि उसकी जान ले लूँ ना बेटा, छोरी की जात सै, तड़का अपना घर चली जाएगी। और टोटा का बेशक गाड़ दो भाई, मैं तन्ने बिना कहती इसने हाड़े रख। सुथरी ढाल घर देखांगे, भाण है आखिर में म्हारी। फिर चिंता भी हो माँ, कितने किते। बात गेला दे दड़ती हूँ, और छोरी का मारती अच्छी लगती। माँ, मैं मारण की कोनी कही थी तेरे तभी, मन्ने भी न्यू कही थी, इसने एकलम बैठ के, अरे इसे समझा कि तेरा बाप सर पे कोनी। मन्ने बेरा बेटा, डर बे जरूरी है, और माँ का भी डर बे होना जरूरी है, क्योंकि बेटी आधी न्यू बिगड़ा है, अक माँ सह देते है। मैं पूरी कोशिश करूँ हूँ, इन सह कोनी देती मैं, पर बहुआं के पट्टी कोनी बंधती। ठीक सै माँ, तो रो मन्नी। रह रहे हैं बस, के तो सही ना। हथली तो मार पड़े। आज तो खुशी का है माहौल। हेलो, किस भागम भाग हो रहे हो? भागम भाग कोनी, आज न्यू समझ ले इस घर में खुशी आ गई है। खुशी आ गई मतलब? मतलब बढ़िया मीठा बना ले, अब मन को सारे खुआ दे थोड़ा थोड़ा। पहेली ना बुझाओ, जो बात सै बात बताओ। मन को था कि मेरी नौकरी लाग गई। सच्ची? हाँ, साची। और बढ़िया है ना, 25-26 हजार रुपये मिलेंगे। और बस एक कमी है, नौकरी। 15,000 रुपये मिल जाओ, पर नू हो गया कि बस आप नौकरी लाग गए और कमाण लाग गए, यो ही बहुत सै। फैक्ट्रिया में नहीं, कंपनी में सुपरवाइजर लाग गया। बात ना, धीरे धीरे बढ़ जाएंगे। और सुपरवाइजर कोई छोटी चीज कोनी होंदी, 25,000 रुपये। लोग 12-12 हजार खातर हांडण लाग रहे हैं, मन्ने सीधे 25,000 रुपये नौकरी मिली है। और फिर एक बात और, बस एक लफड़ा रह गया उसमें। क्या रह गया? वो कदे तो डे की ड्यूटी दे दे, कदे नाइट की ड्यूटी। जिस दिन मैं नाइट में जाऊंगा तो सारी सारी रात बाहर न रहना पड़ेगा। देख, मैं या बताना। कोई बात ना, टाइम के साथ साथ सब किमी सही हो जाएगा। मैं रह लूंगी। हाँ, रह लेंगे। ना लगेगा मुझे। हाँ, सही है। मन्ने तेरी चिंता लगी रहता है, तो बस रात नै तो बाहर नै भी कोनी लिकड़ै के ले माँ तै तो धोरै बैठ लूं। बेरा ना तन्नै के गाम तै न्यारा डर लागै, पर इब मैं ना नौकरी लाग गया, इब तेरी घणी टेंशन मिट जाएगी। सारी मिट गई, घणी ना। हाँ। अरे एक काम और। हाँ। जेठ जी तो जा ना रहे, हमने बेरा बीमार चाल रहे हैं, तो किमे रुपये दे ला के उन तै भी पूछ लियो। किमे ना, किमे बात कोनी, इस घर में रहे तो पूछा ताछी हो ही जाएगी। फिलहाल इब तू मीठा मुंह करवा दे, साइड करवा दे, मैंने वो खर्चा घणा सा ना करियो। किमे बात कोनी, खर्चा घणा। का ही खर्चा करियो, देख पापा ने रुपये बचाने हैं। कितनी बार करण लाग रही, सुणै है के? हाँ, हाँ, बस आएगी। एक बात बता। हाँ? मेरा मेरा है, कईयां का डाल दिया तन्नै। या तेरी या आदत मन्नै सही भी लागै है, एक में दही, एक में सब्जी, एक में सलाद और एक में रोटी। अरे वो तो ठीक सै, तो मेरे एक की आदत अच्छी लागै तेरी कि तू मेरे गेली दो आदमियां का खाणा एक्स्ट्रा बांधै है, कोई भी खा ले है। हाँ। और उड़ै तो बाट देखी जा है, भाई तेरा घर का खाणा इतना बढ़िया है, इतना बढ़िया है। बेरा एक आधे तो बेचारे बाहर रहते होंगे, उनने घर का खाणा कित नसीब होवे है। हाँ, और चलो सही है, पर मैं ले जांदी हाण परेशान हो जा सूं बाइक पे। चलो ठीक सै, एक बढ़िया अलग ते टिफिन लेना पड़ेगा। हाँ, अलग ते ले आइए और ध्यान ते जाइए। हाँ, ठीक सै, जाऊँ मैं। हाँ। माँ ने बता दी। ठीक है। बताऊं। सुणै के? सामान है। क्या हो गया? हंसू कोन के? कोनी, चक्कर आऊं कोस्ते बुंडे। और बुखार भी बढ़ता जा रहा थारा तो। आण लगी। थोड़ा घूमूं था जित भी। माँ! माँ ए! की बात होगी रे? मौसम खराब होगी माँ फिर। की हो गया? बे माँ, तबीयत जमा डाउन होंदी जा है। मैं सोचूं था आराम से गाँव डॉक्टर से आऊंगा। बेबे, घणी ले जा। छोरी घणी तबीयत खराब है, वो संदीप आड़े सै कोन्या, तू ले जा। कड़ै गया वो? वो गया काम पे भाई। वो तो फिर एक बार उस बलवान अंकल धोरै फोन कर दो और ना उसका टेम्पो में ले जाऊं और माँ क्या में ले जाऊं? उधर फोन करूँ हूँ, पीसा दे ली ना हो ना, तो चल पीसे दे ली दे दी। 100 रुपये तो सै तो मैं खा लो पड़े थोड़े बहुत। सै तो चलो फिर। जा काम। मेरी बात सुन। हाँ। दवाई तो आ के, और डॉक्टर न्यू कहना दाखिल करना है, तो दाखिल करवा दिए। मैं संदीप धोरै फोन कर दूंगी, संदीप सीधा उड़े आ जाएगा। ठीक सै? पर ये भी ना गेरे ना राख, मैं बलवान धोरै फोन कर दूं हूँ। ठीक सै। आ जाओ, खड़े। 1000 दे दे, रख। आण दे उसने, इतना कर लेगा आराम। पानी लेऊं? पानी पिया दे इतना। लिया जा। पानी ले। बेटा ध्यान रखना अपना। हैं? हाँ, ध्यान नहीं रखण लग रहे। तै ध्यान रख। मेरा के, मेरा ना बिगड़े। अरे मैं तो हो जाएगा आराम। मैं तो बड्डा बेटा तू है। तो सारे कुणबे ने सांभ रहा। ना इतनी तो कुणबे के 12 बाट 13 तीन हो ले बेटा। बस। ले, मैं एक बार बलवान को फोन कर दूँ, वो आ जाएगा। आओ। सुणै है के? ओ तेरी का, मैं तन्ने बुलाण लाग रहा हूँ। मन कौन था? हाँ। देख, मैसेज चेक कर। इबकी बार सैलरी बढ़ के आई है, 35,000 आई है। ये तो बढ़िया काम हो गया। हाँ, इस साल पे बतावैं थे न्यू के भाई सैलरी बढ़ावांगे, तो सही काम हो गया। अच्छा, तू के कह थी? भाजी भाजी आई थी। मैं न्यू कहूँ थी, आई तो मैं किमी बनवाण खातर ही थी। हाँ। अब मैंने ऑनलाइन देखा था, मेरा वो बनवा दो। हाँ। इब सैलरी बढ़ी गई तो मन्ने पक्का भरोसा है, आप मेरा रानी हार बनवा ही दोगी। अच्छा तो ठीक सै, बनवा लिए, तेरा जी करे वो बनवा लिए, बता। और किमी तो बाद में देखांगे, पहले तो रानी हार ही बनवा दो बस। बनवा लिए तो। तुम तो। हाँ माँ, क्या हो गया? ले बैठ जा ना, बैठ जा। बोल, पायां पहले तेरा दर्द सै। आराम ना होया के माँ? आराम कड़े हो था? मन्ने तो एक बात करनी थी तेरे को। हाँ माँ, बता। भाई, दीपक की तो हो रही है घणी तबीयत खराब, रुपया लागण लाग रहा है उसका तो। और के बेरा बेचारा कद ठीक होगा। और इब तू जिम्मेवारी ले ले, अपना कोई रिश्ता देख कर ना, और सुनीता का ब्याह करवा दे बेटा। माँ, टेंशन ना ले तू, कोई बढ़िया बालक देखे अच्छे घर बार का, अर ब्याह देंगे। इब तो दाऊ काम चालण लाग गया। के ब्याह देंगे? के चक्कर है यो? अरे उस दिन तो वो कमाया करता, जै दिन तो किसी ने ब्याह की ना सोची। माँ। और जब मेरा धणी कमाण लग गया, जब सारा ने सोच पड़ गई, अब उस टिंगरी का ब्याह भी करना है। माँ। बेटी, वो ब्याहण जोगी तो इब होई है। हाँ। इब क्यों होई है? कदे की हो रही है वा? जब आप भाभी गेल्या जबान लड़ावे जब कोन दिखा था हमने, भाई के स्यामी बोले जब कोन दिखा, तेरे स्यामी बोले जब कोन दिखी कि या छोरी बड्डी होगी, इसने भेज दे आगला घरां। रुक भी जागी के? माँ के स्यामी इतनी बोलण लाग रही, माँ ठीक तो कैसे? छोरी का तो ब्याह करना ही पड़ेगा। सारी उम्र छोरी घर ना बैठाई जा सके, ठीक है? मैं कब कहूँ सूं घर ने बैठाओ, बस मैं तो नू कहूँ हूँ। देख ब्रह्मा, यो तो हो रहा बावळा, माँ का हेज में, भाइयां का अर भाण का हेज में मरया जा है। मैं देण दूँ ना 1 रुपया भी। तेरी क्यों नहीं लागती? लागे है, मेरा जितना बनेगा वो मैं कर दूंगी। जितना की हो है, बाप इनका ना है, अक वो ही ब्याह देगा, ये भाई है। माँ अर भाई तो है, वो बडलिया रहा, उसके ने मांग, वो कर लेगा। माँ। के कह दी उसने? क्यों जिदण लाग रही है? तू चल, मैं कहण ने के हो रहा है? कह दूंगा इन्हें। तनख्वाह कोनी आंदी उसकी? अरे रुक जाएगी के? तनख्वाह कोनी आंदी? आज नहीं कह दोगे मेरे तै किमे भी, सारी उम्र आज नहीं। सुनती आणी। के सुनती आणी? किमे भी। रुके कोनी, चपर, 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 चपर। अरे पहले दुखिया हमां, उसके आगे फिर सर पर और बैठण लाग रही तू तो। सर पे कोनी बैठ रही, सही सिरा की बात करूँ हूँ, ठीक है? सही सिरा की। थम भी इस भेजा में बिठा लो या बात। तू इतनी कुकर बदल गई एकदम, तेरा हाँ, तो बदलूंगी, सारे के तेवर बदल रहे हैं, मेरे के हो रहा है? सही बदल गए। अरे नू देख, माड़े टाइम में अपने काम आ रहे हैं, इब अपने ढंग का टाइम आ रहा है तो इनका सहारा बनना चाहिए अपन। जितने अपने वे काम आए थे ना, उतने आप ही आ लिए। इब सारी उम्र का ठेका कोनी ठा रख्या, आगा तो बंद। तो री स्याणी बावली, अरे इस घर में रहवां हां तो इन घर क्यां के तो काम आणा पड़ेगा। या जरूरी कोनी ये इतने ही काम आए थे तो आपां इतने काम आवां, फालतू आणा चाहिए आपां नै, सारी उम्र आणा चाहिए। के पागल वागल हो गए के? किमे कहण लाग रही, समझ में कोनी आता। मेरा तो सर पाट जाएगा। तू एक काम कर स्याणी, एक घूंट चा की बना ल्या दे बस। चा तो मैं बना दूंगी, पर रुपया एक भी नहीं देणा है, बता दी। तो जा तो। हाँ, जा तो। क्या आ गया भाई इसमें? देख, दो आने तो के दिखे, लुगाई बदल गई। माँ, वो मैं नू कहूँ थी, डॉक्टर ने नू कही है 10,000 रुपये जमा करवाने पड़ेंगे, वो दो तीन टेस्ट होने हैं उनके। बेटी, 10,000 तो मेरे धोरै भी ना बने, 5-6 हजार रुपये हैं। ये मेरे तो फिलहाल तो ये पड़े हैं। माँ, चाहिए तो थे, और बल्कि चाहिए तो फालतू ये थे, क्यों थमने बेरा अस्पताल में जा पाछा रुपये कितना लाग जाए। फालतू चाहिए ना, तू न्यू कर, ये ले, और इसने लगा दे। छोरे तै फालतू ना है, वो 10,000 भी हो जाएंगे। और आजकल सोने का रेट घणा ए हो रहा है। या तेरे बाबू ने दी थी मेरे ताई, एक दिन हांसी हांसी में बनवा दी थी या गुट्ठी, जे पाछे मैं पहरे हांडी जाया करती। राजड़ी में देओ। फिर क्या हो गया? मेरे बालक प्यारे कि या गुट्ठी प्यारी? बावली बेटी, बालकां खातर माँ जान भी दे दे। मैं तो इसी अभागी हूँ। तो जान जा रही है, उसकी तो या एक निशानी है, फिर इसने क्यों डिगाओ हो? और अगर तुम्हें बेचनी है माँ, तो मेरे धोरै धरी है ना। मैं मेरी गुट्ठी डिगा दूंगी। तेरी गुठिया ना देखणी यार, तेरा हार श्रृंगार देखणी है, इब बैठा है। वो के आके देखेगा ऊपर तै, अक मेरी दी ओड़ गुट्ठी पहर रही है कि ना पहर रही है? बता, के गुट्ठी अर के गुट्ठी की बात। जड़ै वो चला गया, उड़ै गुट्ठी भी चली गई। और के अच्छी लगूंगी इस उम्र में गुट्ठी पहरती। पर मन्नै आप बहुत बार देखे हो, जब आप टेंशन में होया करो या आपका कोई दुख होगा, तो आप इस गुट्ठी गेल्या बतलाया करो। हाँ, तो के हो गया फिर? इब आंगली गेल्या बतला लूंगी। बता, रहा तो इसमें करती। कुछ ना होता बेटी इन बातां तै, बस बालकां की सही तरियां भगवान सलामत राखी जा जिंदगी ने। थारा बेटा ठीक हो जाएंगे ना माँ, और जब वे कमाना चालू कर देंगे, जब या की या गुट्ठी थमने छुड़वा के दे दूंगी, बेच के कोनी आऊँ, गहने धर आऊंगी किसे के। बात सुन, वो बाद की बात सै, मन्नै तो और किमे ना चाहिए, बस मेरा बेटा ठीक होकर घर आ जा, और किमे ना चाहिए, ठीक सै? और चिंता ना करया कर, सेवा करनी चाहिए बस। बीरबानी के हाथ में तो यो हो है बेटी। तेरा बाबू बीमार था जब मन्नै भतेरी करी, पर के करां, सांस इतने थे, ये बस न्यू डर लागे है। मेरे बालकां ने तो भगवान किमे ना करिए, ना तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै माँ। हाँ, जाओ। चल। कित रह गए? हाँ, मैं घर तै लिकड़ रही हूँ। हाँ, कोई कोना, आ जाओ फिर। तावले आ जाते। ठीक सै, तावले आ जाओ। ना, आज नहीं। क्यों है माँ? इब ती तेरी सारी बातां मन्नै तेरा साथ दिया, मन्नै इस कुणबे के स्यामी झूठा ना करे, समझ गई? और साथ नहीं दे पाऊंगी मैं। तन्नै घर के हालात का कोनी बेरा। तो माँ, इसी तो कोई बात कोनी, वो मन्नै सारा सुन लिया। इसी के बात अर के ना है। एक बेटी अपने भाई के बारे में तो सोच सके है। तेरा वो भाई जो तन्ने जान ते भी घणा प्यार करे है। तो माँ, उसके बारे में सोचण लाग रही रे। खाट में पड़ा है वो। तो माँ, डॉक्टर कुछ ना कहते, पैसे पैसे लागण लाग रहे हैं। आज अपनी गुट्ठी काढ के दी है मन्ने इलाज खातर। माँ, तन्ने तो अपनी गुट्ठी काढ के दे दी, मेरे धोरै तो कोई टूम भी कोना जो अपने भाई खातर बेच दूं मैं, ना मैं नौकरी लाग रही। पर हाँ, दुआ जरूर कर सकूँ भगवान तै कि भगवान मेरे भाई ने तावला सा ठीक कर दे। सुनीता, तन्ने बेरा मैं के कहना चाहूँ हूँ, बातां ने घुमाओ फिराओ मन्ना। पैसा का जिक्रा कोन्या, इज्जत का जिक्रा है। इस इज्जत ने बरकरार राख दे, ना तो न्यून तो तेरा भाई जागा और न्यून तो इज्जत जागी। ना माँ। ठीक है, मन्ने दोबारा कहण का मौका ना मिले। अच्छी तरियां समझे और अच्छी तरियां समझा दे। ठीक सै माँ, मेरी सारी बात समझ में आ गई। आगे तन्ने मेरी तरफ तै कोई भी शिकायत का मौका ना मिले, इतनी सी भी गलती ना मिले। जिस तरह तू कहोगी ना, मैं न्यू ही कर लूँगी। तू न्यू कहा ना मैं कॉलेज में ना जाऊँ, कोन जाती, और कोई भी गलत कदम ना ठाऊँ माँ। ओ दीपक, कोई सा दीखदा भी कोन्या, कड़े गए सारे। भाई, भाई, दीपक ने बोलना नहीं एक बार, भीतर जाके। हाँ, क्या था? कोई काम था भाई? काम तो के, 20,000 रुपये लिए थे यार दीपक ने, एक महीना की कह के। अच्छा। और आज महीने दो हो गए। भाई, उसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। और मन्ने बता दे, ब्याज ने लिए थे अक वो भाईचारा आले थे? भाई, रुपये तो भाईचारा आले थे, पर वो नू मेरी माँ घणी बीमार हो रही है। भाई, हर किसी बात करे, मैं तन्ने पूछूं भाई, ब्याज बूज भी देना है? ना, ना, खाली 20। ले, स्कैनर दे, ले मैं गेरूं यार भाई, किसी बात करना है। एक मिनट। जिस तरह मैं तो भाई, एक बार पूछ लेना, आदमी ठीक रहे। हाँ, मैं जद्दे आया था भाई, ले भाई। ले भाई, एक सेकंड रुकिए भाई। ले भाई। पड़ गए हैं भाई। देख ले भाई। हाँ, आगे भाई, आगे। अरे भाई, सुन, धन्यवाद भाई। किमे और जरूरत हो ना, तो बेझिझक फोन कर लिए भाई। बता दूंगा भाई। बुरे टाइम में तै काम आया, उसे हम काम आवांगे तेरे। ठीक सै? ठीक है भाई संदीप। और मन्ने फोन करके बताइए, चाची की तबीयत किसी सै? ठीक है भाई। आग लगा दे इन रुपया के। रुपया का आग लगा दे? पर तूने एक साथ में 20,000 रुपये ट्रांसफर कर दिए, पागल है तू? अरे पागल तू होगी के? गली में मैं खड़्या हूँ और तू चिल्लाण लाग रही, भीतर चल। जुलूस तो थम मेरा कढ़वाण लाग रहे हो। तेरा दिमाग दमोग चाल गया के? भाई ने रपी लिए थे अर मैंने गेर दिए। अगले की माँ बीमार सै, अर उसने भी, दीपक बीमार था जिब भी गेरे होंगे, हैं? किस तरह चा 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 करण लाग रही, भीतर हो ले। ना, आप तो पहले ही कही थी नौकरी लागे जब, अक रुपया ने बचाना सीख लियो, उड़ाइयो ना, और वो ही करण लाग रहे हो ना, उड़ाण लाग रहे। मैं इन सारयां ने उड़ा दूंगा, तू चुप रह मेरी माँ, ठीक सै, आगे तै कोनी उड़ाऊं, तू भीतर ने चाल। अरे ये दे दिए, वे कौन देगा उल्टे? मत रही। हाँ के? ठीक सै, मैं उल्टे ले लूंगा। एक बात सुन ले, के ये कड़कड़ी भींच भींच कर ना जाड़ दिखाओ मने, मैं म्हारा घर ने भी चली जाऊंगी, तलाक दे दूंगी सांझ पहले, कदे बहम हो। वाह, तेरे बरगी लुगाई भी कोन देखी। अच्छे दिन आए जिब तू तलाक देण चाल पड़ी। अच्छे दिन आए कड़े हैं, और मन्ने तो नू लागे उस तै भी बुरे दिन आण आले हैं, जै इन्हीं लखणा चाले गए तो। भीतर ना हो ले। भीतर ना हो ले, भीतर ना हो ले। ये सारे रुपये मेरे तो देओ, मेरे फोन में गेरो सारा का सारा, आ भीतर ना आ जाओ। तेरे फोन में के पड़े कोनी पहले तो। हाँ तो ये जितने बच रहे हैं, ये सारे गेरूंगी। के करण लाग रहे भाभी? किमे ना, क्या हो गया? किमे काम था? ना, वो कुछ बात करनी थी मैंने। हाँ, बोल। वो मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है। मैं थारे स्यामी बोल्या करती और भाई खातर भी कुछ कुछ बोल दिया करती। इतना नहीं बोलना चाहिए था। उसका तो मन्ने माफ कर दियो। आज के बाद मैं कदे भी स्यामी ना बोलूं, ना उल्टे जवाब दूं। कोई बात कोनी, अगर थमने उल्टे जवाब दिए हैं तो मन्ने भी तो कुछ ना कुछ जरूर कही ना। सही तो बात है कोनी कि थमने ताने मारे और मैं चुप रह गई। ना, सारी गलती मेरी है। जब घर की छोरी उल्टी चालती हो या स्यामी बोलती हो या इतना बोलती हो, तो रोक टोक तो कर दिया करे ना। वह बात मन्ने कड़वी लाग्या करती, पर वह बात कड़वी ना थी, वह मेरे खातर बहुत अच्छी थी। अगर थम रोक टोक ना करते ना, तो आज के बेरा मैं कित पांदी, कित ना। इस घर की बदनामी हो जाती। कोई बात कोनी सुनीता, माफी मांगे से क्या हुआ है? कि ठीक है, जो तेरे में बदलाव आया ना, वो भी बहुत अच्छा है। और रही बात या कि तू आगे तै उल्टा ना बोले या बदतमीजी ना करे, खुल के कर, क्योंकि जिसका परिवार होया करे, वो बालक तो ये काम करया करे, जिनका परिवार ए ना हो, वो कुकर कर ले। ना भाभी, फिर भी नू है, बेटी तो। किमे बात कोनी, बस हाँ, तेरा भाई हॉस्पिटल तै ना आते ही इतना ना करे, ठीक है? क्योंकि तेरी मेर लेणिया कोई कोनी इस घर में, बाकी उनका पाछे तेरा जो जी करे वो कर। सारी हाण मेरी मेर दीपक भाई तो लेवे है, और फिर भी मैं उस खातर बेरा ना के के बोल गई। आज के बाद मैं कद्दे भी स्यामी ना बोलूं, कद्दे भी, चाहे थप्पड़ मार दोगे ना, फिर भी पलट के नू ना कहूं कि थप्पड़ क्यों मारा मेरा। कोई बात कोनी, तो आज मेरे गेल हॉस्पिटल चाल पड़िए, मिल आइए चाल के। मिल के कोनी, मैं उड़ै ए रहूंगी भाई धोरै। ठीक सै। ठीक सै। चलो। तेरा ग्रीस। माए। हाँ। के करण लाग रही है? मोटर ने दिखा लो, पानी कोनी ठांती। इका पत्ता खराब हो रहा सै, अर मैं नू कहूँ था, सुनीता ने देखण ती आऊँ। आज? आज इस तरह देखण लाग रही, बढ़िया घर में रिश्ता देख्या सै, और वे तीन चार जने आवैं सैं, तो मैं नू सोचूं था, अपने कह दे छोरी ने तैयार हो लेगी ढंग तै। मैं तो नू सोचूं थी, एक बार दीपक ने छुट्टी मिल जाए ना, जब देखा भाली हो जाए, नू है, वो भी देख ले एक बार, बतला ले। माँ, दीपक भाई तै मन्ने फोटो दिखा दी छोरे की, अर छोरा तो अपने पसंद है, बस वे आ जाए अर छोरी ने पसंद कर जा, ढंग के लत्ते पहर ले। बेटी। क्या तै माँ, के बात होगी? वो देखणी आवे हैं। हाँ। कोई बात कोनी भाई, अगर तू कहे ना तो मैं सूट पहर लूंगी जाके इब्बे। हाँ, ठीक सै, ठीक सै। अरे बढ़िया है, पहर लिए। अर माँ, वो रोटी राटी आला के करोगे फिर? तू बता भाई, रोटी आड़े बनवावां कि तो बाहर तै बनवा के के करां? मैं नू कहूँ सूं, आड़े के के बनवावांगे, आड़े बनवा लेंगे, वो बाहर तै बनवावांगे, बता, तीन चार आदमी आवैं सैं, वो बना लेगी और भाभी बना लेगी। भाभी ने मैं कह आऊँ भाई, तैयारी कर लेंगी दोनों जनी, है ना? हाँ, ठीक है। भाभी ने कह आऊँ मैं जाके। ठीक सै। नू सै। मीठा सीठा बाहर तै ले आइए। बाहर तै ले आऊंगा। सब्जी सब्जी आड़े बन जाएगी। गोद गाद आला है ना, दीपक भाई छुट्टी दिवा ल्यावांगे, फिर कर लेंगे गोद गाद आला। एक बार छोरी पसंद हो जाए, सारा काम ठीक हो जाएगा माँ। अर तू टेंशन ना ले, अर घणी है ना, उसका तमन्ना का आगे वो मत फैलाया कर बात ने। वो जो भी उसका के आ गया बेरा कोनी पातल, वो कहा करे किसे का जान गेड़ा गया, कहे उसने किमे थ्या गया। भाई, किमे ना कहती मैं तो, अपना बखत बचा रही हूँ। बस एक बार यो छोरा ठीक होकर ना घरां आ जाओ। बस मैं तो किसे ने किमे नहीं कहूँ। टेंशन ना ले तू। चल ठीक सै, मैं भी तैयारी करूँ। हाँ, तो करवा थोड़ा, अरे सफाई सुफाई करवा, हैं? ठीक सै। मैं इतने। भाभी, के करण लाग रहे हो? दिखे कोनी, फुट्टी पड़ी है तेरी। ना, वो बताण आई थी। अट तो ले। तो मेरी बात भी तो सुन लो। वो सुन रही, कानां तै सुनूंगी के आंख्यां तै सुनूंगी? तो भाभी, नू क्यूकर बोलण लाग रहे हो? मैं आराम तै बात करण लाग रही हूँ ना इब, तो थम भी आराम तै बात कर लो। क्यों? जब तेरे तै हम कहा करते आराम तै बोल ले, बतला ले, जब के हो गया था? तो कोई बात कोनी भाभी, जब गलती हो। क्यों कोई बात कोनी? तेरी बाबत बहुत सुनी है हमने, बहुत लड़ाई खाई है, ठीक है? तो इब तो आराम तै रहूं ना। हाँ, बोल के काम सै। वो भाई नू कहा था कि वो रिश्तेदार आवे हैं, वो मन्ने देखणी आवे हैं, तो रोटी बनाने की कही है, तो रोटी हमने कहती दो तीन ढाल की सब्जी बना लेंगे और पूरी बना लियो, और आप देख लियो के बनाना है। के कही, फिर बोलिए? दो ढाल की सब्जी, और कौन बनावेगा? वो थारे ती कही है भाई। थारे ती के नौकर लाग रहे हमें, म्हारे बस की ना है किमे बनाना। तन्ने देखणी आवे है, रोटी सब्जी तू बना, के बनावे तेरी माँ? तो भाभी, मैं हेल्प करवा दूंगी ना। क्यों करवा देगी हेल्प? तू सारी बना ले ने, हमने सारी जिंदगी होगी बनाती आणी, हमने तो कदे ना कही कि एक दिन तू रोटी सब्जी बना ले। इब तेरे रिश्तेदार आ रहे हैं, तन्ने देखण आ रहे हैं, तो तू बना, तू खुआ उनने। तो और तू वाह वाह करवा। भाभी भी तो करवाओगी सारा काम। क्यों करवाओगी वा? वा पागल सै जो करवाओगी, पर मैं हाथ ना लगाऊं, मेरे तै कोई उम्मीद ना राखिए। तो भाभी, छो में क्यों आने लग रहे हो? टाल कर दो, कोई बात कोनी, मैं आरजू भाभी ने कह दूंगी। अब फिर कह दे, मन्ने के शान करे है? खुद का तो किमी देख्या ही कोनी, जड़ मैं क्यूकर बोल्या करती, खाण ने भाग्या करती, मरखणी झोटी की ढाल। तो गलती हो जाया करे, और मन्ने कई बार गलती हम करण लाग रहे हाँ। जिस दिन तेरे पाँव के नीचे किमी आ रहा था ना, तू दंगा लिया करती, वही मेरे पाँव के नीचे किमी आ रहा है जब मैं दंगा लूँ हूँ। चली जा आड़े तै, मेरे तै ना कहा कर कोई काम की, और खास कर तेरे काम की तो बिल्कुल ही ना कहा कर। तेरी नौकर कोन्या मैं। ठीक है भाभी। ठीक है भाभी, इब कितनी शरीफ बन के दिखावे है। पहले इसी चंबो चाली थी, जण तो खावेगी आगला ने। ये करना था। संदीप, पहलां तो नू बता भाई, अस्पताल में कितने रुपये लागे, के के हिसाब होया सै? किमे के खर्चा लागे था अस्पताल में, तो घणा हा कोन लाग रहा। अर थम इस बात की टेंशन क्यों लेण लाग रहे हो, हैं? भाई, टेंशन तो होया करे, रुपया लग गया है तो टेंशन तो मेरे होगी और किसका होगी यार? किमे कोनी, लाख एक रुपया है, वो मैं जमा करवाया। अच्छा। और बस, अरे और भाभी ने एकाध जगह ते उधार ले राखे सै, रपिये तो वे वे रह रहे हैं। और जो थमने ले राखे थे ना, जो सोमड़ हो गया, अरे दो चार बालकां पे, वे मन्ने गेर दिए भाई, टेंशन ना लियो। मन्ने बेरा थारा तो या टेंशन तो रहे सै। पर्ची में लिख के ना किस तारीख कितने रुपये किसका गेरे थे, वो मेरे ते दे दे। नू कहा करे भाई, भाई का भाई ना हक नहीं खाणा चाहिए। अर तन्ने तो कमा राखे हैं, है ना, वा कमाई सै भाई, वा देणी जरूरी हो है। भाई, जूत मार ले काढ के, पर ये बात ना मारे, ठीक सै? बाबू गया जिब मैं छोटा सा था, अर जिब तक पढ़ाण लाग रहा तू, अर भाई, ब्याह दिया, ओड़ जोड़ कर दिया। वो मेरा फर्ज था, ठीक सै? अच्छा। अर ये भी मेरा यो फर्ज है कि तेरा रुपया तेरे धोरै रहना चाहिए, क्यों अड़ी डाट में रुपया एक काम आओ आदमी का, ठीक सै? रुपया चाहे काम आओ चाहे ना आओ, पर मैं यो हिसाब करूँ कोनी यार, मन्ने कोई मतलब भी कोनी, ठीक सै? मतलब मेरा कोई फर्ज है कोनी बनता। अरे मेरा फर्ज है ना, वो निभाऊंगा। ठीक सै, मन्ने बेरा सै किसका रुपया कितना कड़ तै आया है, मेरे ध्यान सै, मैं अपना आप कर दूंगा वो काम। भाई, तै मानना कोनी किसे की भी, पर फिलहाल है ना, तै सुथरी ढाल ठीक हो जा। मेरे रुपये तो कदे दे दिए, ये मेरे तेरे मन शर्म भी आण लाग जा, नू कह दिया। मेरा तेरा कोनी, अगर ब्याह होया पाछे नू कहा करे, अलग अलग घर हो जाया करे, ठीक सै? ओ भाई। बालक आ रहे हैं, बालक तड़के ने के सोचे, के ना सोचे, वो भी चीज देखनी चाहिए। आधा तो ठीक तू न्यू कोनी होंदा, टेंशन में रह सै। किमे कोनी। ठीक सै, तू ही आराम कर ले। भाई, बाइक कड़े तेरी? तो तै ठा के धर दे भाई ने, क्यों धरी बैठी उरे, हैं? तै इसके गैल लागे रह, सुना के पानी ले जा। इस सामान ने ठा के धर दिया करे। तू संभाल ले बेटी, जा बेटी। तै को धर बावली। क्यों? उसके टूटे पड़े हैं, नौकर सां उसके हम, महीना पे वो तनख्वाह गिणावे हमने। भाभी, की बोलण लाग रही? तू तो चुप ही रह। अर तू मर क्यों कोनी जांदा? अड़े पड़्या, ना तो ठीक होंदा ना हो। ए माँ, दिमाग खराब ना करे। दिमाग तेरा खराब हो रहा है इन साथ में तीनुआं का, पर मेरा दिमाग एकदम सही सै। तो बेबे, पानी ना लेना तो मत ले, मरण की भी क्या तक है? अरे जगह जगह थूकै, वो कौन ओटेगा? क्या साफ पानी पड़ा है। तू क्यों इतना जगह जगह, हैं? के मतलब है यो? मेरा बड़ा भाई है वो, और किस तरह बोलण लग रही तू उससे? अरे बड़ा भाई है तो सिर पर धर के नाच ले, ठीक है? नाचूंगा। हाँ, नाच ले तो फिर, मेरे तै किमे कहने की जरूरत ना है। तेरे चोट मैं बीच दूंगा, कदे। हाथ मेरे भी है, मैं भी चला सकूं। चलाओगी तू हाथ, तन्ने तो हरावणी जितावणी कर ली, सर के ऊपर तो जाण लग रही है। सारे ने एक लाठी। अरे ये सारे जाण लाग रहे हैं, इनकी कोनी दिखती। ये तो शुक्र मना तेरी सुन रहे हैं, ना तन्ने मार के दाब दी इबती। मन्ने बेरा है, सब किमे इसकी वजह तै हो रहा है, मेरा जी तो इसा करे, इसने मार दूं मैं। बेबे, पानी लेण की कही थी, तेरा कालजा कोन मांगे जो तन्ने चीर के देना? अरे कालजा ही मांग रखा, तमने सारी तनख्वाह खा गए, भूखे नंगे। फिर बोलो सै, हाँ? फिर बोलो सै, तनख्वाह खा गए तेरी, तेरा बाप दे के गया था, तेरा भाई, हैं? लुगाई के मार ली, बीत के मार ली, यो ही कर सके है। जाके इसा ये तो हाथापाई करना, बाहर ना तेरा देवां सिर में। बाहर ना मेरा सिर घूमे है के लुगाई है कोनी धाप दी मारे तो, पिट कुट के भी उसी रहनी। संदीप। ढीठ होगी तू ढीठ। कोनी रहूं, कोनी रहूं। तू नू सोच आड़े ही रह जाएगी, या पिट कुट के कत्ती कोनी रहूं, मारे घरां चली जाऊंगी। और जा ना, मैं तो नू सोचूं काल जांदी, आज जा, अरे इब्बे जा तू। ये तो चाहवे नू है, देख खड़े खड़े देखण लाग रहे हैं, चली जा आड़े ते। तो किमे चाहवे ना चाहवे, पर मैं चाहूं तू इस घर तै लिकड़। ठीक है? माँ, इनका ना रोला हो रहा है, मेरे ऊपर होना रहा है। इब तो मैं नहीं चाहती, मेरा घर उजड़वा के। तेरे ऊपर कोई रोला कोनी। रोला मेरे ऊपर ऐसा है भाई, देख गल खराब ठीक हो लिया मैं, हम मैं ड्यूटी पे चला जाऊंगा, ठीक सै? मन्ने कोनी रहना आड़े। अब मेरा तो जिस दिन डॉक्टर ओके कह देंगे ना, उस दिन के भी एक महीना पाछे जागा। अरे फिलहाल इसकी, अरे यार गचड़ गचड़ खाया कर दी, जेठ जी जी तेरा दो दो ध्यान में धरया करते। मैं तो कहूँ खाया हमने मेरे भाई का। तो फिर मैं क्यों नाटूं हूँ? पर तो फिर तू ही पापा ने इनका करना भी पड़ेगा, ठीक है? ना, ब्याज समेत दे देवांगे, पर क्या तेरे भाभी? क्यों नहीं? अरे यार रोज के तो बहाने हो रहे इसके, मैं जाऊंगी, जाऊंगी। अरे इसे इज्जत करनी हो इसके गांव वाले, 3 साल हो गए ना पड़ी ना, इसका फोन तो ही कोनी आंदा। दाव आवे फोन, क्यों कोनी आंदे? जा। हाँ तो चली जाऊंगी। अरे लिकड़, चली जाऊंगी, चली जाऊंगी। घर उजड़ जाएगा, बावला सै के, पागल हो रहा था। नू कोन जाऊं, इस घर में मेरा हिस्सा है, हिस्सा लूंगी मेरा, और ब्याह कर रही हूँ, बजा के ना ले रहा। स्याणी, मैं जिब्बे नू कहूँ सूं, तू ब्याही आ रही है इस घर में। अरे कोई तेरे जेठ सै वो, और तेरी बड़ी बाण, ठीक है? अरे इन ते इस तरह बोलेगी, कोई घर बसाण आले लक्षण तो कोनी है। क्यों कोनी लक्षण है? अरे पहले इब अपने आदमी के रुपये बचाण लाग रही हूँ, तो उसमें मेरी गलती है? बेबे। बेबे, हमने उधारे लिए तेरे पै रुपये। ना बचावे। हमने तेरा खाया कोनी, समझी? खाणे लाग रहे हो। हमने तेरा हराम का खा लिया और हम तेरा उल्टा देण नै नाटगे, वहाँ ठीक हो गए हैं। भगवान की दया तै खुशी मना, तेरा रुपया बावड़ाण जोगे हो गए हम। बेबे, क्यां नै कहो हो? अर भाई, तू भी क्यूं बहू कै मारै? मेरी या छोरी ब्याही जा है, फेर न्यू करियो, अपणे न्यारे न्यारे हो जियो। माँ। मेरी देखी जाएगी, जो इसे कान्या सूत बैठेगी, रह लूंगी, ना तो वृद्धाश्रम घणे हैं, उड़ै चली जांगी। तो मेरी माँ नै कौन है? अरे वा इतनी बोलण लाग रही, उसने एक बै भी न्यू दिखाई अक हमने कुछ ना करया करते, जब यो ए पैसे भेज्या करता सारे कुणबे ताईं। उस चीज का गुण एहसान मानण लाग रहे ना। के मान्या तन्ने? मान्या, अरे तू मान्या, खूब मान्या। ना, तू एक गिलास पाणी दे कोनी इस चीज की। तू एक गिलास पाणी देण जोगी कोनी, तन्ने के एहसान मान्या? तू लुगाई है के? अरे पाणी तो पापी नै भी प्या दिया करै, यो तो फेर भी तेरा जेठ सै, हैं? थोड़ा सा न्यू शर्म कर, इज्जत आबरू राख अपणे घर क्यां की। कोई न्यू ना कहे फलाणे की बहू, न्यू कहेंगे आए गए घरां की छोरी थी, आड़ै पटमेली तार रही है। अपणी इज्जत अपणे हाथ में है लुगाई नै राखणी, जै कोई राखै तै। बेरा है, क्यूं कोन जांदी यार? क्यूं ऊपर तै हवा में तीर मारै, हम गाम चली जाएंगे, क्यूं कोन जांदी? उसके घर क्यां नै, इसनै बेरा है। अरे बेटा, मारेंगे बाहर नै बगा के। कोई भी घर का होया, ब्याह पाछै छोरी नै कोई कोन राखै। जै कल नै मेरी सुनीता ब्याही गई ना, our yeah new आगी मेरे घर में, तो मेरे पै भी कोना राखी जा। मैं इतनी टाटा बिड़ला कोनी, अर जै हो भी गी ना, तो भी कोनी राखूं। अरे बेटी है, ब्याह दी, थ्या दी, अपणे घर बार की होगी। एक बीमार आदमी नै ठीक कराण खातर उसका पूरा परिवार लाग रहा है। अस्पताल के डॉक्टर, नर्स, सब ने पूरी कोशिश करी कि वो ठीक हो जाए। इतनी सी भी जबान ना कांपी या बात कहण की, मर जा। पाणी तो मांग्या था, इसा तो कुछ ना मांग्या, तो तन्नै भाज के नहीं। अरे बेटी, क्यां नै तो तू अपणे घरां जावै अर क्यां नै तू कलेश करै। मन्नै एक बार बेटी ब्याह लेण दे, ना तो है ना, मेरी बेटी नै ब्याहण आओगे ना, जब मन्नै एक घर के तीन घर करके दिखाणे पड़ेंगे। अक आड़ै मेरा छोटा बेटा रहै है, आड़ै मेरा बड्डा बेटा रहै है, अर जिब मैं अपणी बेटी के ल्यां रहूं हूँ, बस यही इज्जत डाट दो। माँ। ठीक सै। सुण, जै या न्यारी होगी ना, उसका है, जा अपणा गाम। मैं मेरे भाई नै अर मेरी माँ नै कोन छोड़ूं। कद न्यू सोच दियो के ताड़ा चा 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 करके, अर किमे फायदा कोनी उनका जाण का। वे उनका मन्नै बेरा सै, जो आए गया की इज्जत नहीं कर सकते, जमाई की इज्जत नहीं कर सकते। तन्नै तो खुश होना चाहिए, आज के टाइम में इसे भाई मिले कड़ै हैं। एक बात बता, अगर तेरे भाई मिलके रहते हो तो तन्नै बुलावै, तेरी इज्जत होवै। आज ये भाई भाई आपस में मिलके रहैं तो कल नै इस छोरी का पीहर न्यू कहवैगा, न्यू है या आवेगी तो इसकी इज्जत पाणी होगी। भाभी। तेरी गलत बात सै, बालकां कै मारण लाग रहा है, तू ताड़ण लाग रहा है। ताड़ूं, मैं ठीक ताड़ूं सूं। इतनी चीज तन्नै बेरा होंदे सुहांदे, तू उन्नै कहण लाग रहा है, गलत बात नहीं करया करै। भाई, बेबे। इनके घर में सारे न्यारे न्यारे हैं, इसकी माँ न्यारी रह, इसके भाई न्यारे रह, भाण है, वा भी घर ना ही बैठी सै, वे संस्कार आड़ै दिखावैं के या? फिर इसनै समझावै है, अक तू इस पै ताने मारै। ताने मारूं, समझा तो घणे दिन ली माँ। बस भाई, भी कितनी सुनाओगा? माँ। ठीक सै, या के मना करती तो इस बात का हमनै कोनी बेरा, पर म्हारी सोच में अर इसकी सोच में दिन रात का फर्क सै बेटा। भाई, अर हमनै सारी बातां का बेरा है, भाभी के पीहर में के चल रहा है, पर आज तक हमनै कदे ताने ना मारे, ना इस तक कहीं कदे महसूस भी ना होण दिया कि हमनै इन बातां का बेरा है। मजबूर कर दी बेबे नै, इस हद तक गिर गई कि मेरा भाई तै न्यू कहे मर जा, हैं? मैं हाथ जोड़ के माफी मांगू, गलती होगी मेरे पै। अर माँ, तन्नै जो रुपये लगाणे हैं ब्याह में, वे लगा तू, मैं किमे मैं कौन हूँ लाण आली? अर तू किमे कहण आली क्यूं कोनी? कह, कर, भावज है तू, भावज का माँ जितना अधिकार। माँ नै ना दुखी करो, दोनों दुराणी जिठाणी, दोनों भाण, सारा काम करो आगे आगे, लत्ता कपड़ा, टूम छल्ली, सब किमे तम करोगी। माँ नै तो बेरा भी कोन्या पट्टै, अक भाभियां नै कोड़ बर नणद का दूसर कर दिया अर कोड़ बर तीसर कर दिया। मेरे नै तो न्यू बेरा पट्टैगा कि आज मेरी बेटी ब्याही जा है, अर तम न्यू खिंडी खिंडी हांडोगी तो मैं एकली के कर लूंगी? मेरे तो वो गोड्डे टूटे पड़े हैं। ना माँ, इब एक साथ रवांगे। बेबे। कर लो काम ये। अब आके तो मार ना दिए रे, ना पिटा खाता है भी और किमे कोन्या है। जा, भीतर जा। खुद की जात जा हमारे ते। और पाणी तू ल्या के देवेगी। हाँ, इन देखणियां नै बता दे कि किसे भाई होणे चाहिए आज के टाइम में। भाई, भाई इसे होणे चाहिए। अगर भाई भाई की बणै है ना, तो लुगाइयां नै बीच में नहीं आणा चाहिए। न्यू कह्या करै, लुगाई चाहवै ना तो घर नै बसा दे, अर ना चाहवै तो लुगाई ए घर नै उजाड़्या करै। भाई भाइयां के हमनै कदे मन पाटते कोनी देखे। ये मन जब पाटै हैं, जब लुगाई उकसावै हैं, तो भाई, इन औरतां नै, जितनी भी ये मेरी बाहण बेटी, मेरी बेबे जो देखण लाग रही नाटक नै, अपणे आदमियां पै इतना दबाव, इतना प्रेशर ना दिया करो, अक उसनै सोचण शक्ति है उसकी खत्म हो जा। न्यू कह्या करैं, लुगाई की तो 100 रुपया की कमाई अर मर्द के 5 रुपये बराबर हैं। ठीक है, लुगाई पर डट्या ना जाता, काम करै है, वो सिर्फ इसलिए करै है अक घर बार बढ़िया तरीके तै चल जा, ना तो है ना, मर्द माणस की कमाई न्यारी हो है। तो भाई, सब तै मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, अपणे घर परिवार में सुख शांति तै रहो, लड़ाई झगड़े ना करो, अपणे घर नै बसा के दिखाओ। तो म्हारी या वीडियो पसंद आई हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दो। इसी के साथ मेरे पूरी टीम की तरफ तै राम राम।